कोन अस गा दाऊ? मैं पंखा वाला हरंव दाई, अउ ना, मैं एक पंखा लाने हंव, जेला बाजार में तैं बिसाबे नहीं, तो 2000 बिना नहीं देवय, ओला मैं अभी 1000 में दे दहूं। चोरी वाना के थोड़ी हे गा? इसने का तैं अंदर कराबे का दाई? चोरी वाना के नो हे वो। त तैं कइसे अतका सस्ता में बेचत हस गा? अउ मैं सस्ता में नहीं बेचत हंव, ओ पंखा वाला कंपनी हे ना, ये मार्केटिंग बड़ी करके ना, 2000 के चीज 1000 में बेचत हवय। 1000 ह जादा हो जाथे गा, मैं तोला 500 रुपया दे सकिहंव। 500? 500 बहुत कम हे दाई, 700 रुपया दे दे, 700 रुपया। पंखा वाला त बता कइसे हे तेला? अरे, महूं पगला हरंव, पंखा ल तो लाने भुला गे, रुक लानत हंव। ए दे दाई, ई पंखा हरे, तोर परछी बर ला ना, ए अकेला हवा दे दिही। ए दे देख ए पंखा ला। एला 400 रुपया धरे हंव, ई मेर तैं रुक, मैं 300 रुपया लेके आत हंव। आ ले गा तोर 300 रुपया। कहाँ चल दिस रे पंखा वाला? चोरी के रहिस होही ते कल भाग गिस होही। कइसे हवय पंखा ल देखंव रे। सारा मोला चोदू बना। बढ़िया हवा देत हवय ना वो।